क्रोध करन रेरे, आज 12 मिना दन वेगो, वरुण बाप वणून दकाय कोनी, वणून जे माथे पर छत्र छाया वेती ऊ चलेगी। आज ऊ बाप जे चीज छ जको बाप हमेन दकारो कोनी, दकारो को। आणि जग ओर कार्यक्रमेर निमित्तेती आवगो, पण ये मळायेर माई हमारा बाप दकायनी करताणी मनेर माई दुःख छ, मनेर माई दुःख। ये भजने बद्दल शिवम अंकुश राठोड येने सामती 21 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। बेटी बेटा धुरा छ मनेर माई, बाप दिसे मळायेर माई। बेटी बेटा धुरा छ मनेर माई, बाप दिसे मळायेर माई। अरे भाई वाह! बाप जर चलेगो तो सेती मोटो दुःख जर वेतो तो बेटीन वच, बेटीन। बाप म्हणजे बेटी बेटारो आधार छ, आधार। आणि वो आधार जना चले जावच जन खरो महत्व कळच, महत्व। युवराज राहुल री गोरी। अरे भाई वाह! लाडी तीन लगाव लाडी गोडी। बाळासाहेब चलेगो, पण ओर लार वारस करताणी हमारे राहुल आणि युवराज असे दी बेटा सोने सरीक लार छ। आणि उनून विनंती छ की याडीरो जो आधार छ तुटगो छ, वो याडीन आधार दीजो, आधार। कारण याडी ऊच छ न बापई ऊच छ। अब बापेर रूपेर माई याडीन देखो, याडीन देखो। 12 महिना वेगे रा बापा। अरे भाई रे। कोनी दीटो होतो फरालो। मूर्ती भरतने। 12 महिना दन वेगो, आज जेर बाप चलेगो वन मनेर माई दुःख छ, आज सारी परिवारेर ऊपर दुःख छ, आणि ये दुःखे माईती सुखे सामू जाये सारू भगवानेरो भजन छ, भगवानेरो। ओरे करता आज 12 महिना दन म्हणजे ओर आठवणेरो दन करताणी ओर नामेर आज पुण्य स्मरण ये ठिकाण प्रथम पुण्य स्मरणेर निमित्तेती आपण रातेती ये ठिकाण बोलरेचा की खरोखरच विनंती करा, धावा करा, ओ सेवालालेन की हमारे बाळासाहेबेर आत्मान तारे पगे कन जागा दे दे, जागा। ये भजनेबद्दल हमारे विश्वनाथ राठोड, टोळा नाईक तांडा, येने सामती 101 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। खरोखरच याडीरो महत्व बापेरो महत्व जना याडी बाप चले जावच, जना कळच, जना। पण साधु संत के, माता पिता केवळ काशी, ते न जावे तीर्थाशी, ते न जावे तीर्थाशी। याडी देवी धरे बाबा। अरे भाई। याडी देवी छ रे, बाप देव छ, वळखण देखो पार्वती शिव छ। करजो ओनुरी कीव। आज हम देखरेचा, दी-दी चार-चार बाल बचारेन याडी बापेर दशा वेरीच। याडी बाप नाळी खारेच, याडी बापेर दशा देखे जायनी, देखे जायनी। हम एवढी कोई काई करू करिया, खरे देवेर जर वेला वेते तो काई फायदो छेनी, कतराई तीरथ धाम काई करो, काई फायदो छे, काई फायदो? ए याडी देवी धरे बाबा। अरे भाई। आटा ताणी तोन दूध पराई रे, स्वतः कोनी खादी, ताना बाळेन खराई रे। जना ताना बाळ अतरा मया करच, अतरा मया करच। हम देखा अब एकांद बालबच्चा जर एकलो घरेर माई रेणू न ओर दुखे लग जाणू, जर याडी बापेर कतरी तगमग वच, कतरी तगमग वच, कतरी हळहळा वच। पण जना याडी बाप वृद्ध वय वेजावच, जना याडी बापेर दुखे लग जा, जर बेटान काहीच वाटेनी, काहीच। का केरे तुम जना ताना बाळ रच, जना याडी बाप ओन कतरा येती समाळच की ई ताना बाळ जना मोटो वेजाय, जना हमारो आधार बणी, आधार बणी। आधार देर गरज येती जन याडी बाप दिने, याडी बाप। जना याडी बापेन आधार देर गरज छ, ओ टाइमेन बेटा आधार देणो। जना ओर उपकारेर परत फेड वच, परत फेड। याडी बापेरो उपकार, तमार डिले परेर खालडो काढन चेपल सिडाय तरी ओर उपकारेर फेड वेवाळ छेनी, वेवाळ। याडी देवी। हमक्याती मोटो वे सारू मर, मर, मर कष्ट किदे, बेटा सारू इस्टेट कमाए, बेटा सारू इस्टेट कमाए। कसे करता? तू बेटा बुढापणेम हमारो आधार बणी, आधार बणी। पण बुढापणेम से वलटोज वे जावच, वलटोज। वे जावच। बेटा माया भुला जावच। पछ वो बापडी सामूर से नातलग कना आव जावच आणि याडी बाप कडी वे जावच, कडी वे जावच। करताणी ये भजनेरे बद्दल हमारे ज्ञानदेव लक्ष्मण राठोड हे हमारे भाई सामती 51 रुपया आवच। धन्यवाद, धन्यवाद। ए झूठा प्रेम बाटी छेनी वे। ए मरे बाद भाटा पर घीयेरी धार। बोल, बोल, बोल। पेढा खारे हो।